मुंगेली पुलिस ह हत्या के एक रहस्यमय मामला ल सुलझाए में सफल हो गे हे। ए मामले में एडिशनल एसपी प्रतिभा पांडे ह बतइन कि पाछू 21 मई के देवरी भाटासार म एक अज्ञात व्यक्ति के लाश मिले रिहिस हे। 100 झन ले जादा गांव के लोगन मन ले पूछताछ करे के बाद पता चलिस कि ए मामला में सुपारी देके हत्या कराए के कोशिश करे गे हे। पहिली दोस्त बन के जउन मृतक रिहिस हे, ओखर विश्वास जीते के कोशिश करे गिस। ओखर बाद फिर गड़े धन ल निकाले बर झांसा देके ओला गला घोंट के मार डाले गिस हे। प्रतिभा पांडे के कहना हे कि हत्याकांड के गुत्थी अतेक कठिन रिहिस हे कि एला सुलझाए बर 100 झन ले बात करे बर पड़िस हे। ओखर बाद ही आरोपी मन तक के पुलिस ह पहुंच पाइस हे। ए पूरा मामला में अब जउन आरोपी मन ला गिरफ्तार करे गे हे, उनखर ले पूछताछ करे जात हे। मृतक के पहचान पप्पू माथुर के रूप में करे गे हे। 3 लाख रुपए में मृतक को मारने की उन लोगों ने सुपारी दी थी। घटना में आरोपी जो उपेंद्र और सत्यंत हैं, ये पहले भी 2011 में मर्डर के आरोपी रहे हैं, जिनको पूर्व में सज़ा हुई थी और अभी वो कुछ दिनों से जेल से बाहर में थे और जिनकी जमानत निरस्त हुई थी। तो पहले भी ये सुपारी किलिंग का काम किए हुए थे और वर्तमान में भी 3 लाख रुपए के लिए उपेंद्र, सत्येंद्र, पवन और राहुल, इन लोगों ने मिलकर इस घटना को अंजाम दिया था और मृतक को तब्बल से मार के घटना घटित करी थी। घटना में प्रयुक्त वाहन जो मोटरसाइकिल है, वो भी हमारे द्वारा जब्त किया जा चुका है और तार जो आरोपियों ने उसके गले दबाने के लिए यूज़ किया था और तब्बल, वो सभी सामग्री जब्त की जा चुकी है। ये तथ्य आया कि दो अनजान व्यक्ति मृतक के साथ में दोस्ती करके और उसको इस झांसे में लेके कि जो गड़ा हुआ धन है, वो हम तुमको निकलवा देंगे, ऐसा झांसा लेके उससे दोस्ती किए थे ताकि मृतक उनके झांसे में आ जाए और उनके साथ में चले जाए और इसी झांसे में लेके वो देवरी खार में ले जाके घटना को अंजाम दिए थे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।